खाद्य एवं संस्कृति मंत्री अमरजीत भगत के विधानसभा क्षेत्र के सुपलगा गांव म लोगन मन करिन चुनाव के बहिष्कार। प्रदेश के खाद्य मंत्री अमरजीत भगत के विधानसभा क्षेत्र के सुपलगा गांव के ग्रामीण मन अवइया विधानसभा चुनाव के बहिष्कार करे के फैसला करे हें। मैनपाट विकासखंड के सुपलगा गांव में ग्रामीण मन कतकोन महीना से इहां पक्की सड़क बनाए के मांग करत हें। ग्रामीण मन के कहना हे कि गर्भवती महिला मन ला जब सामुदायिक स्वास्थ्य केंद्र ले जाए के नौबत आथे, तो कांवर में बोह के जाना पड़थे, काबर के सड़क के हालत ठीक नइ हे। उहें, लोगन मन ला गाड़ी चलाए के सेती भी परेशानी होथे। ग्रामीण मन के कहना हे कि पाछू 4.5 साल में कतकोन घांव ग्रामीण मन डहार ले आवेदन दे गे हे, एखर बाद भी आज तक गांव के सड़क ठीक से बन नइ पाए हे। यही पाए के अवइया विधानसभा चुनाव में ग्रामीण मन चुनाव के बहिष्कार करे के फैसला करे हें। मैनपाट के विकास के लिए कई बार हम लोग जो है वो सोच रहे थे कि हमारे मैनपाट में विकास होगा, लेकिन कई बार मंत्रियों को हम नियुक्ति करके हम लोग जो है खड़ा कर रहे हैं, लेकिन बना देंगे, बना देंगे कह के आज तक जो है आज हमारे मैनपाट सुपलगा का विकास नहीं हो पा रहा है। और रोड भी देख रहे हैं कि कितना वो कीचड़ है, आने जाने में बहुत ही परेशानी हो रहा है। और जो महिला भी प्रसव पीड़ा में भी कहीं गाड़ी ले जाने के लिए भी, हॉस्पिटल ले जाने के लिए कोई साधन नहीं है, और गाड़ी भी बुलाते हैं तो भी गाड़ी नहीं आता है। इसलिए जो है हमारे गांव के विकास नहीं हो पा रहा है। हमारे गरीब आदिवासी लोग जो हैं यहाँ पर कितना परेशानी में सामना करते हुए अपना जीवन बिता रहे हैं। लेकिन वोट मांगने के लिए तो आ जाते हैं, हाथ पसारने के लिए हाथ जोड़ते हैं, लेकिन वोट जब दे देते हैं बनेगा समझ करके, लेकिन हमारे जो भी जो मंत्री बनना चाहते हैं, मुंह मीठा करके जो है चले जाते हैं। लोगन मन के कहना हे कि इहां विकास के कोनो भी योजना आज तक नइ चलाए गे हे, जेकर सेती गांव में खाली समस्या के भरमार हे अउ लोगन मन ला सामान्य जीवन जिए बर भी बहुत तकलीफ उठाना पड़थे। यही पाए के चुनाव के बहिष्कार करे के अलावा अउ कोनो चारा नइ रह गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।